औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। द PDM कायद अल्लामा मौलाना फजल रहमान साहब, द PDM काबिल कदर मरकजी कायदीन द मुख्तलिफ सियासी पार्टियों और द पेखौर न रागले दिलता द PDM पदे एहतजाज के शामिल दो द पारा दमुंगा टोल मरगरो नौजवानानो मशरानो नन टोलों के मख के उज़ोदे खबर मुज़म्मत कोमा चे द PDM यो पुरमन मुजाहिरा द महंगाई खिलाफ द बेरोजगारी खिलाफ और दे मुल्क के चिराकम सिलसिला रवाना द दे खिलाफ यो पुरमन एहतजाज हुआ हो पदे लगे बावजूद नन टोल लारे बंद कर दी और देर मरगरी द टोल पाटो पर मुख्तलिफ जहनों के उसम वलार दी दे ख्वारात लोग सशान निश्ता द दे द पारा द दे हुकूमत बुकलाहट से दा हुकूमत चिचाक पदी सुबह के अतकाला तेर करल और मरकज के सदत पासद रे काला द्वीप पदी द्रे कालों के और दिल तातकालों के को कारकर्दगियों गो रहे नागा सिफर दा और खास कर पर गरीबाना नुमाइंदे क्या कम द महंगाई बोरानी रोस्ते दे दादा से बोरान दे चेदे न हर यो सरे मुतासर शवे दे नन हर यो कोर के दा फरियाद दे चिदा महंगाई चिदा ददे पवजा मुंगा दो वक्त रोटे खपल बच्चों द पार नशु पैदा कोले रुनो दा कम तरीके सरा बेदेख तरीके सरा चे हर यो चीज कीमत रस्त जाती की को पेट्रोल तक गोरे न पशल रोजों के पशल पीजीश रोजों के ₹100 ग्राम करल दागा से द बिजली कीमत दागा से द हर यो चीज द गोड़ो द चीनो द ओड़ो द दवायानो हर यो चीज कीमत रस्त रजा पागे के इजाफा कीगी भी वही चे घबराना नहीं उसको दा गरीबानान घबराव शवीदी चे बखपल बचो द पारमा सिंगा मुंगा दो वक्त रोटे पैदा कहो दा ददे दा ददे हुकूमत नाइलिदा पहाड़ यो महाज बांधे दा हुकूमत फेल शवे दे नाकाम शवे दे दा हुकूमत सिर्फ पा टीवी पर आगे के सिर्फ आगे माजराजी दा दावामो दा मुश्किलातों ना खबर न दे द्वीप दा मुंगे दा खपल इक्तिसादी अगर चीज़ी अगर IMF गिरवी करे दे नन IMF जमुंगा फैसले कई IMF बतावई चीज़ पेट्रोल की मत ज़्यादा क्या नागा ज़्यादा की चे डॉलर उखे जवान डॉलर उखे जी चे वही जब बिजली की मत ज़्यादा क्या नदी बिजली की मत ज़्यादा की और द शर्म खबर अदारा चे उस पूरे IMF पल अगर मुआहदा वापस बहाल करने दा दे बावजूद चे दामरा द्वीप
دا कीमतونه زیات کړل او په غریبانو باندې بوج واچو دا طریقہ کوم داسې چلیږي نه دا ملک با داسې د ملک خلک په داسې پریشانۍ چې هغوی به لازمي خبره ده مونږ هم دا غواړو چې دا عوامو صحیح ترجماني وکړو د خلکو چې کوم مشکلات دي د هغې دپاره اواز اوچت کړو نن مونږه عوامو سره یکجهتۍ مظاهره کوو مونږه عوامو سره د همدردۍ مظاهره کوو مونږه د عوامو د مشکلاتو نه مونږه باخبره یو د هغې دپاره په هر موقع باندې به همدغسې اواز اوچتو هغه خلک چې څوک د عوام دشمن پالیسي چا اختیار کړې ده د هغې خلاف به مونږه جهاد کوو او روز و میدان ته او انشاءالله دا د دې حکومت خاتمې ورځې ډېرې لږې دي انشاءالله تعالی دا حکومت په ډېر زر د دې ملک نه نصف نابود شي مونږه دوی دا آئنده دپاره منصوبه بندي جوړوي اوسه پورې خو کارکردګي یې څو نه خوله اوس د آئنده 5 کالو دپاره دا منصوبه بندي دپاره کوشش کوي په اسمبلی کې قانون پاس کو چا پاس کو هغه خلکو چې چا څوک د دانلۍ په زور باندې راغلی او د دانلۍ په ذریعه دا الیکټرانیک ووټنګ مشین قانون پاس کو مونږ ته دا قابل قبول نه دی په هیڅ صورت کې انشاءالله تعالی دا دې ملک کې به مونږه د دې خلاف داسې احتجاج کوو او دا سلسله به جاری ساتو مونږ په دې ملک کې منصفانه مونږ په دې ملک کې منصفانه انتخابات غواړو مونږ په دې ملک کې دا آئین دا قانون بالادستی غواړو د EVM په هغې باندې د دوی دا خیال دی چې په دې دیهاتو کې سامره چې مشران خلک دي سامره چې زنانه دي هغوی په دې مشین باندې نه پوهېږي او هغوی ووټونه به وانه چولو شي دا د دوی خیال دی انشاءالله تعالی دې ملک کې به صحیح معنو کې انتخابات کوو او هغه د دې عمران د عمران چې دا کوم طریقې سره دا ملک په دې مشکل کې واچو په دې مصیبت کې واچو د دې خاتمې لپاره به مونږه ورځ او شپه کار کوو انشاءالله تعالی مونږ په دې کې به کامیابېږو زه آخر کې بیا ستاسو مشکور یم او انشاءالله انتظار کوئ ډېر ژر به دا لانګ مارچ په اسلام آباد باندې د دې ځای نه به لانګ مارچ کوو د مختلف ښاریونو به لانګ مارچ کوو او د دې حکومت به محاصره کوو د دې حکومت چې کوم یو ناجایز حکومت دی د دې حکومت چې کوم د دانلۍ پیداوار دی د دې حکومت چې کوم د عوامو دشمن حکومت دی د دې حکومت چې کوم د هغې خلکو ایجنټان دي چې څوک د اسلام خلاف دي
ददे हुकूमत पर मुंगा मास रखो और इंशाअल्लाह ताला ददे के बाद द पीडीएम कामयाबी पीडीएम तो कामयाबी हासिल होगी। ढेर मेहरबानी, ढेर शुक्रिया। ग्रान मलगिरो